एक घड़ी एक घड़ी मेहरारू लोग करता छठ हाँ जनतर का है मेहरारू भूखल बाड़ी नया नया मेहरारू भूखत लो ये लोग का भूखे के आदत बा ना अपने भूखल भी सुतल भी मरद का लगे मुरई लेनी हां सुथनी ले ले अब मुरई खोजे खातिर गइल बाड़े बांगड़ा तले पता लगता कि सुथनी एजा मिलते नहीं चल जाई हाजीपुर सुथनी मिलता वही जैसे ले ले आई नरियर मिलल हो नहीं खे मिलो सतर घाट चल जाई बैगन मिलल ह कि ना आई गलगल नींबू मिलल ह तो पहले छठ पूजा में बैगन लगे तो पहले के मेहरारू लो जब छठ नहीं आ जाए अपना परदेसी बलमुआ लगे फोन करे लो कहलो कि राजा जी छठ नहीं आ गइल बा का जाने रउआ कंपनी से छुट्टी मिलल बा कि ना कसहु छुट्टी लेके 3-4 दिन खातिर चली आई छठ करे के दिल में श्रद्धा कइले बा और अतिया फोन करके कहलस कि राजा जी एक बार जी जाइए बाऊ हर की कार्तिक में घोरे हर तो कार्तिक में घोरे अरे तो यही तो परदेसी पिया घरवा हो तो बाछो मर्दा जब इतना बात सुनलस तो कलस के धनिया अब कि तू ना हम छठ करो सोच ले ले बानी गेहूं आदो वही होले प्यारी धनी हम करबा हमने ब्यास गाइले लेकिन घर के माई बहन लोग जब छठ भूख जाला अनेकों प्रकार से गीत गावेला कहले लोका बबुआ छोटी मोटी डोमिना बिटिया भुइया लोटे हनुमान जी का नाम बोलो चलो और नृत्यांगना खुशी जी अगर आवाज आ रहा बा तू गाड़ी छोड़ा मंच पर आ जा जाना मंटू तू ही ले ले मंटू के तो भक्त भगवान के दरवाजा पर पहुंचल के लगे हनुमान जी लाल देह लाली लसे अर्धर लाल लंगूर वज्र देह दानव दलन जय जय हे कपी शूर राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा लनमाया बाबा सुनी रनवा करी तो
बारे में आज एगो सूरज भगवान उगत रहे तो हमने इतना परेशान बानी घाम लागता लुक लग जाता जौने बेरा बाढ़ हो भाई उगत रहले तौना बेरा धरती के दशा का होत अरे तो जरा दे थोइलो लेकिन राउर महिमे नु हो लाले फलावा बुझी सूरज जमल के ताई लहोरा हो लाले फलावा बुझी सूरज जमल के ताई लहोरा सुमिरन